ఓం సో ఓం జ్యం అప్సరస్వితి గంధం అప్సరత్సయో గంధో గంధర్వేషద గత్యసః దైవో యో మానుషో గంధస్సమాగంధస్వరభిరజసద సూత్రవదీజాసీత శ్రీ విశ్వక్సేనాయ నమః దివ్యశ్రీ చందనం సమర్పయామి తత్సవితృవరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో యో న ప్రచోదయాత్ ఓం విశ్వక్సేనాయ నమః ఓం శాంతాయ నమః ఓం హరాయ నమః ఓం అమితాయ నమః ఓం నిత్యాన్నపాయినే నమః ఓం సూత్రవత్యై నమః ఓం జయాయై నమః సూత్రవతీ జయాసహిత శ్రీ విశ్వక్సేనాయ నమః నానావిధ పరిమళపత్ర పుష్పాక్షతాన్ని సమర్పయామి అగ్నిం దూతమృణీమహే హోతారం విశ్వవేదసౌ అస్య యజ్ఞస్య సుకృతో ధూపమాగ్రాపయామి అహమస్మి పృథవ్యార్ధస్య పూర్వం దేవేభ్యో మృతస్య నాభిః यो मासदाति सै देवमावाः अहमन्नमन्न वदन्तवत्ति सूत्रवती जयासीत स्त्री विश्वक्सेनाय नमः दीपं दर्शयामि धूपदीपानन्तरम् अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि अग्नायाहि वीदये गृणानो हव्यदादये निहोदादस्य प्रेषे अर्चना कङ्कर्कसाव्यतादित्यर्थं सर्वशान्त्यर्थं दाडिमीफलान् निवेदयामि नमो नारायणाय नमो नारायणाय नमो नारायणाय एते शतं वर्णये सहस्रं यज्ञयाप्पासा विददा पुरुत्राः तेभ्यो निन्द्रसमितोदविष्टर् विश्वे देव अमञ्जन्त वरदस्वत्य सूत्रवती जयासीत श्री विश्वक्सेनाय नमः पानीयं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि वृतात् परिमण्डैवाप्सु स्नेहः सर्वाधिक सर्वदत्तेषु सर्वः सचेतरस्येते शैत्या एको लोक गर्भवत्ता सर्वान्नो भजेन्द्र गट्टिमालं చేయండి सदक्षिणाकं ताम्बूलं समर्पयामि अर्चनीमन्त्रहस्ताय मङ्गलं शान्तमुद्रये सर्वविघ्नविनाशाय विश्वक्सेनाय मङ्गलं गोविन्द सुरासर शिरोरत्र व्रीज गजदाङ्ग्रये विघ्नान्धकार सूर्याय विश्वक्सेनाय ते नमः विश्वक्सेन हरेर्भक्तपूजाय हीनमे वयतो तक्षमस्तीति चोत्तादो प्रणामं कारयेत् पुनः अनया ध्यान आवाहनादि त्रयोदशोपचार पूजया भगवान् सर्वात्मकः सूत्रवती जयासीत श्री विश्वक्सेनः सुप्रीतः सुप्रसन्नः सुवरदो भवतो विश्वक्सेनप्रसादं देवस्य पादकयोर्निक्षिप्य सत्सेजौ यजमाना शिरसा धारयेत् सुधि शतमानं भवति सदा युः पुरुषः शतेन्द्रिय नमस्कार वनमाली कधीसार्गी संगी चक्री चनंदकी श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतो श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने शतमान सूत्रवती जयासीत श्री विश्वक्सेन प्रसाद फलसिद्ध्यर्थेन यजमान संकल्पित कार्य निर्विघ्नेन प्रथमावाप्तिरस्तो यज्ञेन यज्ञवैजन्तदेवास्तानि जन्मानि प्रथमान्यासन् देहनागं महिमानसेन्दे त्रपूर्वे साध्यासन्ति देवाः विश्वक्सेनं वदासकं वदास्थानं उद्वासयामि शोभनार्थं क्षेमाय पुनरधारा सप्तविमार्जे तरत्सर्वपरिपूरितेषु अपोऽपि गृह्णन् प्रतिपादयिष्ये गृह्णामि दत्ताकं सुचरकं सुधर्मा इदमापश्यवा शुभतमा शान्ता शान्ततमा शुभा शुभतमा भूता बोधतमा पुण्या पुण्यतमा मेध्या मेध्यतमा मृता मृदृसाः भूता ब्रह्म पवित्रेण भूता सूर्यस्य रश्मिभिः ओम सर्वतीर्थजलं पुण्यं पावनं सर्वकारणं विष्णुपादोद्भवं शुद्धं सर्वमङ्गलदायिनः ब्रह्मणा समृतं यच्चातीर्थपुरुषं ब्रह्मणा सर्वतीर्थजलं पुण्यं पावनं सर्वकारणं विष्णुपादोद्भवं शुद्धं सर्वमङ्गलदायिनः ब्रह्मणा समृतं यच्चा मन्त्रभूतं स्वभावः कावेरी तुङ्गभद्रा च एतत्कर्मविघातिनः तामर्पयामि कुम्भेऽस्मिन् सावल्यं गुरुगर्वसो वृक्षराजसमद्भूत शाखायाः पल्लवध्वजः पुष्पान् कुम्भे हर्पयामि सर्वदोषावनुत्तये नालिकेरसमद्भूत ऋणेत्रहरसंवत शिखया दुरितं सर्वं पापं पीडाञ्जवेन सहिरत्नानि दाशुजे सुपादसवितापकः तं भागव चित्रमीमहे तस्मिन् करके पुष्प गंध तुलसी अक्षतान् निक्षिप्य करके पांचभौतिकमावाहयामि जले सर्वतीर्थजलमावाहयामि
करके पाञ्चभौतिकमावाहयामि जले सर्वतीर्थजलमावाहयामि एते शतं वर्णये सहस्रं यज्ञयात्मा सावितता पुरुषाः तेभ्यो निन्द्रशपदोदविष्टर्विश्वे देव अमन्यन्त वरदस्वस्य वर्णमावाहयामि प्रजेतसमावाहयामि तत्साम्प्रतरमावाहयामि यादस्पतिमावाहयामि गङ्गादि सर्वतीर्थजलवरुणाय नमः इदमासनौ पाद्यं ददामि अर्घ्यं ददामि आचमनीयं ददामि उपचारिक प्रोक्षर मंत्रस्नानं समर्पयामि क्लोदेन विमृजयामि क्लोदार्थं वस्त्राध्याभरण अलङ्करणार्थं पुष्पमालिकां धारयामि पुष्पैः पूजयामि ओं वरुणाय नमः ओं प्रचेतसे नमः ओं रक्ताम्बरधराय नमः ओं यादस्पदये नमः गंगादि सर्वतीर्थजलवरुणाय नमः नानाविध परिमलपत्र पुष्पाक्षतानि समर्पयामि गंधं परिकल्पयामि भजन्त्रील मेलं धूपमाग्रापयामि विद्महे वासहस्ताय धीमहि तन्नो वरुणः प्रचोदयात् गंगादि सर्वतीर्थजलवरुणाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि प्राणायामं చేయండి ఓం భూః ఓం భువః ఓం స్వః ఓం మహః ఓం జనః ఓం నమః ఓం సత్యం ఓం దత్తం ప్రవరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో యో నః ప్రచోదయాత్ ఓమా పూర్జో ధీరసోమృతం బ్రహ్మ భూర్భవత్సవరం సంకల్పముద్ర పెట్టండి అద్యమయా పూర్వోక్తేవంగర విశేష నిమిష్టాయ अस्यां शुभदिनौ अस्य देवदेवस्य श्रीमतिकलाण्डकोटि ब्रह्माण्डनायकस्य अखिलहेय प्रत्यनीक कल्याण गुणाकरस्य भद्राद्रिनिवासिनः हनुमद्वाहनारूढस्य श्री एतत्क्षेत्रनिवासिनः श्री हनुमत्सीतालक्ष्मणसमेत श्री बोदण्डरामेन्द्रस्वामिनः देवतामुद्दिश्य देवता प्रीत्यर्थौ लोककल्याणार्थौ वर्षय वर्षे प्रयुक्त वार्षिक महोत्सवाख्ये कन्मनि अस्मिन् दिवसे सायान्ने रात्रौ देवस्य देव्योः शान्ति कल्याण महोत्सवाख्ये कन्मनि द्रव्यशुद्ध्यर्थम् आत्मशुद्ध्यर्थं भूभाण्डशुद्ध्यर्थं न्यूनातिरिक्त कर्मसाफल्यतासिद्ध्यर्थं भवद्वृणज्ञातः सुपुण्याहं करोमि पुरुष्व स्वस्ति प्रोक्षतमस्तु अस्तु प्रजापति प्रजता प्रजतां प्रजापतिः అరే రే రే మీకు కొద్దిగా కూడా ఆలోచన లేదే అటు ఇటు పక్కన దారులు లేవా శ్యామ్యంతో ఘోరాని ఘోరాని శామ్యంతో శ్యామ్యంతో పాపాని పాపాని శామ్యంతో శ్యామ్యంతో ఏదయః ఏదయ శ్యామ్యంతో శుభాని వర్ధంతాం శుభాని ఓం మతో దేవా అవంతనాతో విష్ణుర్విచక్రమే పృథూయా సప్తదామభిః ఇదం విష్ణుర్విచక్రమే త్రేధాని తదేవతో సమూఢవస్య పాకుంసరే త్రీని పదా విచక్రమే విష్ణుర్